अग्रे पश्यामि तेजो निबिडतरकलायावलीलोकली पीयूषाप्लावितोऽहं तदनु तदुदरे दिव्यकैशोरवेशम् तारुण्यारम्भरम्यं परमसुखरसास्वादरोमाञ्चिताङ्गे आवीतं नारदादी विलसदुपनिषत्सुन्दरी मण्डलयेश्च नीलाभं कुञ्चिताग्रं घनममलतरं संयतं चारुभङ्ग्या रत्नोत्तंसाभिरामं वलयितमुदयच्चन्द्रकैः पिञ्छजालैः मन्दारस्रन्निवीतं तव पृथुकबरीभारमालोकयेऽहम् स्निग्धश्वेतोर्ध्वपुण्ड्रामपि च सुललिता फालबालेन्दुवीथी हृद्यं पूर्णानुकम्पार्णवमृदुलहरी चञ्चलभ्रुविलासे आनीलस्निग्धपक्ष्मावलिपरिलसितं नेत्रयुग्मं विभोते सान्द्रच्छायं विशालारुणकमलदलाकारमामुक्ततारम् तारुण्यालोकलीला शिशिरितभुवनं क्षिप्यतामयि अनाथे उत्तुङ्गोल्लासिनासं हरिमणिमुकुरप्रोल्लसद्गण्डपाणि व्यालोलत्कर्णपाशाञ्चित मकरमणिकुण्डलद्वन्द्वदीप्तम् उन्मीलद्दन्तपङ्क्तिस्फुरदरुणतरच्छायबिम्बान्धरान्त प्रीतिप्रस्यन्ति मन्दस्मितमधुरतरं वक्त्रमुद्भासतामे बाहुद्वन्द्वेन रत्नोज्ज्वलवलयभृता शोणपाणिप्रवाळेनोपात्ता वेणुनाळीं प्रसृतनखमयूखाङ्गुली सङ्गशाराम् कृत्वा वक्त्रारविन्दे सुमधुरविगसत् रागमुद्भाव्यमाने शब्दब्रह्मामृतैस्त्वं शिशिरितभुवने सिञ्जमे कर्णवीधि उत्सर्पत्कौस्तुभश्रीतदिभिररुणितं कोमलं कण्ठदेशं वक्षश्रीवत्सरम्यं तरणतरसमुद्दीप्रहारप्रतानम् नानावर्णप्रसूनावलिकिसलयिनी वन्यमालां विलोलल्लोलं वा लम्बमाना मुरसि तव तथा भावये रत्नमाला अंगे पञ्चाङ्गरागैरतिशयविकसत्सौरभाकृष्टलोकम् लीनानेकत्रिलोकी विततिमपि कृशा बिभ्रतं मध्यवल्लीं शक्राश्मन्यस्ततप्तोज्ज्वलकनगनिभं पीतचेलं दधानं ध्यायामो दीप्तरश्मिस्फुटमणिरशनात् किङ्गिणी मण्डितं त्वाम् ऊरु चारु तवोरु घनमसृणरुचौ चित्तचोरौ रमाया विश्वक्षोभं विशङ्ग्य ध्रुवमनिशमुभौ पीतचेलावृताङ्गौ आनम्राणां पुरस्ताद्यसनधृतसमस्तार्थ पाळी समुद्रच्छायम् जानुद्वयं च क्रममृदुलमनोज्ञे च जङ्घे निषेवे
मञ्जीरं मञ्जुनादैरिव पदभजनं श्रेय इत्यालपन्तम् पादाग्रं भ्रान्तिमज्जत् प्रणतजनमनो मन्दरोद्धारकूर्मम् उत्तुङ्गादाम्रराजन्नखर हिमकरज्योत्स्नया चाश्रितानां सन्तापध्वान्तहन्त्रि ततिमनुकलये मङ्गलामङ्गुलीना योगीन्द्राणां त्वदङ्गेष्वधिगसुमधुरं मुक्तिभाजां निवासो भक्तानां कामवर्षद्युतरुकिसलयं नाथाते पादमूलम् नित्यं चित्तस्थितं मे पवनपुरपदे कृष्णा कारुण्यसिन्धो कृत्वा निशेषतापान् प्रदिशतु परमानन्दसन्दोहलक्ष्मी अज्ञात्वा ते महत्त्वं यदिह निगदितं विश्वनाथाच्च मेधा स्तोत्रं चैतत् सहस्रोत्तरमधिगतरं त्वत्प्रसादाय भूया द्वेधा नारायणीयं श्रुतिषु च जनुषा स्तुत्यता वर्णनेन स्फीतं लीलावतारैरिदमिह कुरुता मायुरारोग्यसौख्यं कृष्णा कुरुता मायुरारोग्यसौख्यम् आयुरारोग्यसौख्यम् सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्दा